जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है आप मन मोर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, मैं पहली बार बनात हूँ ब्लॉग वीडियो, काबर कि मोला आए नहीं एडिट करे बर, त मैं 100 बार सोच के ही बनात हूँ कि अइसने बना दूँ। अउ अभी रात के बज गए 1 बज के 37 मिनट, और देखा तो संगवारी हो, एला कैसे बैठे हे, अब भी चीजी करके आ। और एला देखो, ये दे टीवी देखत अभी, ये दे, और टीवी देख के डांस करत रहिस अभी। पता नहीं के बजे सुतही। इमकर मन के रोज के नाटक के 3 बजे, 4 बजे सुतथे और सुबह करना 11-12 बजे उठथे। कैसे? कुछ बोल तो संगवारी मन ला। जय जोहार बोल रे। ए दे मोर बाबू बोलत हे, "कैती, कैती।" सब झन कैसे हो करके पूछत संगवारी हो, त कमेंट में बताओ सब झन कैसे हो। आशा करत हो कि सब झन एकदम अच्छा से हो, मस्त से हो। तो संगवारी हो, मोर तो दिनचर्या अइसने निकलत हे कि मैं हा रात को ना, मतलब सुबह सुबह मान भाई, मतलब 3-4 बजे सोत हों और सुबह कन 11-12 बजे उठत हों, त मोर सोए उठे कोई ठिकाना ही नहीं रहा है। और ना वीडियो पोस्ट करे बर रथे ना, तभे बस उठत हों संगवारी हो। इतना लेट से सोत हों तो कहाँ से उठ पाऊँ इतना जल्दी? और मैं दिखात हे अगर पापा ला, ए दे कहती पैम्पर पहनात रहिसे, मुश्किल से पहनिस हे। त संगवारी हो, देखथन कितना बजे सुतथे बाबू मन ह, आप मन ला दिखाहूँ सोही। त संगवारी हो, मैं आप मन ला एक चीज दिखात हों। देख, अगर पापा है ना, देख, कहती है, अइसने रहिस ना, चीजी करके आ रहिस, त धो के लाए रहे हों ना, तो अगर पापा वाला कपड़ा पहनाए, बिचारी ल उल्टा पहनाए। अउ एती ल देख बिचारी, ए दाई मोर लल्लो। ए सिधवा जैसे दिखत दे। ई पहनाए कपड़ा ल, कपड़ा ल तो कम से कम अच्छा से पहना देतिस यार। ए दाई दिखा बेटी। तो संगवारी हो, रात के बज गए 2 और ना बाबू मन अभी तक से सोए नहीं है। तब मैं ना पानी गरम कर लेता हूँ। सबसे पहले इसे दूध पिलाना है मोला, ओकर बाद शायद सो जाए। तब सबसे पहले तो पानी गरम कर लेता हूँ, फिर ए देख पीछे पीछे आ है। तो सोना नहीं है कैथी? चल जा सो, पापा बुला जा। बस संगवारी हो, अइसने चलत हे रात के 3 बजे, 4 बजे, अइसने पानी गरम करो, दूध पिलाओ। फिर है तो मैं बोतल में भर के रख देता हूँ दूध पानी ला, लेकिन पानी खत्म हो गए, तब पानी गरम करे बर आहूँ। संगवारी हो, काकर साथ अइसने होथे, 3 बजे, 4 बजे कौन कौन सोथे, हमर लइका के मारे कौन कौन परेशान हो, कमेंट करके बताओ। और मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भूलो संगवारी हो। शुरुआत तो मैं अभी करत हूँ, धीरे धीरे शायद अच्छा से बनाए सीख जाऊँ। फिलहाल तो मोला नहीं आए अच्छा से बनाए बर, तो बने रहो संगवारी वीडियो में। मैं दिखाऊँ बाबू मन कितना बजे सोथे, रोज के काम मोर तो अइसने। संगवारी हो ना, मैं बाबू मन के ना पानी गरम करत करत ना ज़्यादा गरम कर रहा हूँ। देखना है ठंडा करे बर, ए दे ठंडा पानी में डुबा के रखे हूँ ए दे। और बेचारी पिए बर देखा, ए पीछू पीछू घूमथे संगवारी हो, मोर एको कनी के कन पीछे नहीं छोड़े। और बेचारा ल कोई मतलब नहीं है मोर से, बेचारी है पीछू पीछू घूमत रहथे एकदम। देहू लल्ली रुक जा। एकर पापा है ना थोड़ा शर्माथे, पता है, वीडियो में आए वाए बर, त मैं ओला बहुत कम लाथों संगवारी हो। शर्म लगथे कथे। और इमन ला देखो, इमन ला एको कन शर्म नहीं आए, अतना देर सुतथे। त मोर पहला ब्लॉग वीडियो हरे, त मैं तो सब झन से तो मिलवा चुकी हूँ, मोर दोनों लइका से, मोर हस्बैंड से। अउ एक झन बचे हे जो कि हमर घर में रहथे, बिचारी ह दिन भर अकेला रहिथे यार, गाँव चले रहिथन तब ना बिचारी अकेला रहे रहिथे, तेला दिखात हूँ आप मन ला। सुत गई बहू हा, स्वीटी, ए दे, ए दे, ए दे निकला स्वीटी हा, स्वीटी आ रे। ए दे मोर घर के एक झन हरे दई बिचारी ह। इही कर सकथे ना स्वीटी। स्वीटी, पूछ तो, कैसे हो तुमन ह? सब झन पूछ दे। बहुत अच्छी लड़की है बिचारी ह। अउ ओकर बाद मोर एक झन ना देवर हे, ओह अभी गाँव गे हे बिचारा हा, ओकर तबियत ठीक नहीं हे त ओ आही ना त ओकर से मिलाहूँ तुमन ला। बहुत अच्छा हे बिचारा, चुपचाप रहिथे, ज़्यादा गोठियाए नहीं, त हावे नहीं हे तइसे लगथे। तो संगवारी हो, बस देखत हस 3 बज गे हो, दर्पण ला ठोकत हे, टूटही नहीं, चल सुत। लाइट वाइट ला बंद करहूँ त शायद सुत जही। ले ना, अब अंधियार में कैसे करबे? ए, चल, तोर पापा सुत गे। बाबू, बाबू दिखात, अंधियार में बैठे हे। रे, दिखत घलो नहीं हे बेचारा। ए रे, देख ना, अंधियार में कैसे बैठे हे बाबू। अत रे टूरा, पूरा अपन ना गुड़िया हे ना, तेकर पूरा रुई ल निकालत वा। देख तो बाबू, बाबू, वाह। एला देख, घर ले पोते निकले हे आधा रात कन। देखा तो संगवारी हो, 3 बजत हे, ओई लइका मन सुते के नाम नहीं लेवत। हे भगवान। तो संगवारी हो, हमर बाबू बेटा सो गए हे और ये टूरी अतका देर ले नहीं सो हे। देख ना, 3:30 हो गए, पता नहीं कतना देर सोही। सुत ना वो। अभी ओकर डहन लाइट ला दिखाहूँ ना बाबू डहन, त ओकर पापा ह चिल्लाही, सो गे फिर उठ जाही करके, त ओकर डहन नहीं दिखावत हूँ। अउ ये टूरी देख कैसे इतरात हे। मोला एकदम जोर से नींद आ संगवारी हो, फिर कैसे करबे लइका के मारे। सुत ना कहथी, ओ, जा सुत, बाबू उठ जाही। पापा मारही, जल्दी सो। अतना देर होगे, देख ना, सुते नहीं हस। संगवारी हो, अतना देर होगे, टूरी सुवा सुवा अतना दिमाग खराब हो गिसे। त रोवत रहिसे टूरी हे ना, तो धर के लाहूँ किचन में। चल कुछ कहीं खा खाबो करके। चलो बेटी, हाय करो। तो संगवारी हो, फिलहाल तो कुछ भी नहीं है खाए के, त भूख लगत रहिस मैं तो प्रसाद ले खा लेथों। तो संगवारी हो, एला कुछ भी करके जात हूँ, अभी सोहूँ। देखा तो मोर आँख के नीचे नीचे पूरा डार्क सर्कल बन गे हे एकर मारे। जात हूँ, कुछ भी करके सोहूँ। संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। मिलबो दूसर ब्लॉग वीडियो में, काबर कि अभी अब्बड़ नींद आवत हे, काली बनाहूँ दूसरा वाले। तो संगवारी हो, तुमन कहात हो ने अब्बड़ एक अक्कन में हाँसथे करके, तो मोला अब्बड़ हंसी आथे, तो मैं कैसे करूँ? हाँस देथों। तो संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ अच्छा लगी तो लाइक कर दू, अउ शेयर कर दू, अउ कमेंट कर दू। कैसे लगिस कहिके बताहू संगवारी हो, फर्स्ट टाइम बना हो त सब्सक्राइब कर दू अउ बेल आइकन ला दबा दू संगवारी हो, ताकि मोर नवा वीडियो आही त आप मन कर पहुँच जाही। बाय बाय।